राधे राधे, जय श्री कृष्णा मेरी बहनों। आज आपने शीतला माता को गीत गार सुनाऊं। शीतला माता धोखे जणा पहले दिन आपां रान्यो पोयो करां। अन मारवाड़ी में रान्यो पोयो खे, भोजन बनावे शीतला माता को, ठंडी रोटी, राबड़ी, दही, गुलगुला पकौड़ी, दही बड़ा, खूब ठाठ से शीतला माता ने मनाओ। रात ने बनार मेलां, पर सुबह बेले मेलां धोखां। हाँ, रात ने भी गीत गावे और सुबह आपां धोखां जणा भी गीत गावे। बड़तल बाला खेलता जी, खेलत चढ़गी ताप, बुला ल्यो सेनण माता जी, डरप्या मायर बाप, बुला ल्यो सेनण माता जी। थे मत डरपो सेवगो जी, करूं छतर की छाव, बुला ल्यो सेनण माता जी। निकलती माता यूं निकली जी, बाजरिया रो खेत, बुला ल्यो सेनण माता जी। भरती माता यूं भरी जी, मक्का को सो बीज, बुला ल्यो सेनण माता जी। ढलती माता यूं ढली जी, पाला को सो पान, बुला ल्यो सेनण माता जी। ठंडी रोटी राबड़ी जी, ओ माता को भोग, बुला ल्यो सेनण माता जी। पुआ कर ल्यो पापड़ी जी, ओ माता को भोग, बुला ल्यो सेनण माता जी। भर कंडवा रो धोकसी जी, रामचंद्र थारी माय, बुला ल्यो सेनण माता जी। भर कंडवा रो धोकसी जी, लक्ष्मण थारी माय, बुला ल्यो सेनण माता जी। मैं भगवान को नाम लियो हूँ, आप आपका घर का को नाम ले लीजियो। आजकल काई बात है मेरी बहनों, कोई कमेंट ही कोनी करो और कोई पूछो ही कोनी कुण सो गीत गाणो है। अत्ता गणगौर का गीत है, दो तीन तो मैं गा दिया, मैं तो गास्यूं, आप कमेंट नहीं करसो तो ही गास्यूं। प्लीज आप कमेंट करो, मेरी नई बहना है जिकी सब्सक्राइब करो, सबने शेयर करो। आपणी संस्कृति लुप्त हो रही है, आपणी संस्कृति जागरूक रहे, इसलिए मैं ओ चैनल बनायो।